अब कहा कही माई, उ देवरानी ना महारानी है, महारानी। ई घर के मालकिन है, काल के गई बाड़ी नहीं हरे। अरे वाह माई। जौमन बेटी बियाह होखला के बाद अपना माई से ऑनलाइन क्लास ले ही उस समय से पहले ही डाइवोर्स, तलाक और घर के अशांति के डिग्री हासिल कर ली। एक तो खुद तोहर जियल मुश्किल कैले रहल और दूसर को आ गई एगो सील एगो लोढ़ा, दोनों मिल के कुटियन थोड़ा थोड़ा। हम भी झुराई मरचा हैं, ऐसन जाल डालम दोनों बहिना के बीच में कि गोतनी गोतनी की लड़ाई हो जाए। जब दोनों बहिन एक घर के पतो बन जाता है तो जेठानी बाड़ी उनकर जो दर्द और मरोड़ रहे ओकर रफ्तार और ओकर गति और बढ़ जाता और वो अपना माई से कहता। इतना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा उस सब के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। आज हम जो फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आइल बनी। ये फिल्म के नाम है घर के मलकिनी। मलकिनी एगो ऐसा शब्द है कि शब्द अपने नाम से जोड़े खातिर घर के सुख शांति के चिता बोझ के और अपने हाथ से उस चिता में आग लगावे से गुरेज और परहेज ना करेला परिवार के वो एगो कोई सदस्य। कहे से कि काम एगो ढेलों के ना होखे, लेकिन गुणगान और बखान पूरा आसमान भर के होखे। यह कथा और यह व्यथा और यह कहानी के ये फिल्म के राइटर, डायरेक्टर और फिल्म के निर्माता लोग स्क्रीन पर उतरले बाड़ा। जौना तरीका से ये फिल्म के एक सीन के, एक कैरेक्टर के और एक किरदार के मद्देनजर रखते हुए कास्टिंग कइल गइल बा, काबिले तारीफ बा। ये फिल्म के हर किरदार अपना कैरेक्टर के साथ इंसाफ कइले बाड़न और अपना अदाकारी से और कलाकारी से राइटर के शब्द के रूप में जो कागज पर उतारल गइल बा वो कहानी के स्क्रीन पर बखूबी अपना कलाकारी के बदौलत और अपना टैलेंट के बदौलत प्रस्तुत कर देले बाड़न। और पहले बड़का भाई के बियाह होता, ओकरा बाद छोटका भाई के बियाह होता, मझिला भाई के बियाह होता। जब दूगो भाई के बियाह हो जाता ओकरा बाद अब एगो छोटका भाई बाच जाता। लेकिन वो सब इहो देखले होखा कि जैसे ही हमने के गांव घर परिवार में जब पतो आवेली सा तो जब बड़की सास पतो के बीच में कोल्ड वार चलत रहेला। जब एगो और पतो आवेले तो ये कोल्ड वार अब जेठानी और देवरानी के रूप धारण कर लेवेला। एजा हमरा जितना समझ बा, जितना हमार बुद्धि बा, हम कहल चाहब कि माई बाप आन्हर ना होखेला। माई बाप बहुत ज़्यादा समझदार बा और ओकरा पता बा कि हमार घर के जौन संस्कार बा, हमार घर के जौन परिवेश बा, जौन घर के जिम्मेवारी बा, हमार 2 गो संतान बाड़न चाहे 3 गो संतान बाड़न, वो में से ये चीज़ के कॉमन सफलतापूर्वक निभा सकेला, चाहे वो पतोह के रूप में चुने चाहे बेटा के रूप में चुने। एक जिंदा जागता उदाहरण बा हमनी के बिहार राज्य के मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव। पूर्व मुख्यमंत्री लालू प्रसाद बाणन, तेज प्रताप यादव, तेजस्वी यादव, लेकिन वो अपन पार्टी के ज़्यादा जिम्मेवारी और जिम्मेदारी तेजस्वी यादव के सौंपला। काहे से कि उनका ये पता बा कि हमार जौन साम्राज्य बा, हमार जौन समाज सुधार के नाम पे जौन दुकान बा, हमार जौन बिजनेस बा, एकरा के सुचारू रूप से हमार छोटका बेटा बढ़िया चला सकेला, बड़का से ना चल पाए। और ये चीज़ के तेज प्रताप यादव भी स्वीकार करलन और तेजस्वी यादव भी स्वीकार कर लेला। नजर रखते हुए घर के कुछ कमोवेश जिम्मेवारी जौन मझली पतोह बिया ओकरा के दिल गइल बा और घर के कुछ डिसीजन में ओकर भागीदारी भी रखल जाता। ये चीज़ देख के जौन बड़की पतोह बाड़ी यानी जेठानी बाड़ी, उनका पेट में मरोड़ और दर्द उठे लगता और इस दर्द के कारण और इस दर्द से निजात
अब उनका निजात पावे खातिर अब उनका पास एक ही रास्ता बा कि घर के सुख शांति और समृद्धि और घर के एकजुटता में कलह रूपी जहर घोरी और जौना कारण माई बाबू उनका के घर के मालिक ना बनावत रहे, उहे अपन हथियार के यूज करके घर में फूट डाली। वो अब रास्ता पर चलत ताड़ी, लेकिन घर में अतना यूनिटी बा और अतना संगठन मजबूत बा कि उनका ये सुर मिलावे खातिर एगो और इंसान चाहिए। काहे से कि एगो अकेला चना कोठिला में कितना देर बाजी, और ये समय के जौन जेठानी बाड़ी इंतजार करत ताड़ी। ओए जे जौन देवर बाड़न जब से छोटका लेके बाड़न उनको ब्याह के समय हो जाता, और ये फिल्म में ये देखावल गइल बा कि अंजना सिंह अपन बहिन से ही छोटका देवर के ब्याह करा देताड़ी। यानी कि एक घर में दूगो बहिन आ जाताड़ी, एजा दूगो भाई और उ दोनों बहिन एक घर के पतोह बन गई बाड़ी। जब दोनों बहिन एक घर के पतोह बन जाता तो जेठानी बाड़ी उनकर जो दर्द और मरोड़ रहे ओकर रफ्तार और ओकर गति और बढ़ जाता, और वो अपना माई से कहताड़ी कि माई अब तो दोनों बहिन आ गई बाड़ी सा और हमारी स्थिति खराब हो गई बा। तो उनकर माई कहताड़ी कि अपन बुद्धि जौन छल कपट वाला बा उ लगाओ, ना तो एगो बन गइल बिया सिलावट, एगो बन गइल बिया सील, तोरा के चटनी लेखा पीस दिहन सा। अब यही से उ जौन माई बाड़ी अपन छल कपट के ज्ञान बेटी के देताड़ी, और बेटी उहे छल कपट के शिक्षा हासिल करताड़ी, और ये अपन तीनों जौन गोतनी बाड़ी लोग ये में से छोटकी अपन देवरानी के फोड़े के कोशिश करताड़ी। एजा हम एगो बात कहब, जौन बेटी बियाह होखला के बाद अपना माई से ऑनलाइन क्लास ले ही उस समय से पहले ही डाइवोर्स, तलाक और घर के अशांति के डिग्री हासिल कर ली, और यह होखा था जौन जेठानी बाड़ी देवरानी के अपना तरफ करताड़ी, और उ देवरानी के अपन बहिने के खिलाफ भड़कावे लागताड़ी। और ये भड़कावे में का स्थिति उत्पन्न होखा था, का परिस्थिति बनता, ये फिल्म के जौन राइटर बाने लेखक बाणन अपना कलम के कुशलता से एक गो शब्द के कागज पर मोती के रूप में प्रदर्शित कर देले बाणन, और वह शब्द के ये फिल्म के हर किरदार हर कलाकार अपना अदाकारी से स्क्रीन पर प्रेजेंट कर देले बाड़न, और इस सब मिला के फिल्म हमनी के समाज में एगो माइलस्टोन और एगो नया लकीर खींच दी। अन्यथा कीड़ा मकोड़ा के जिंदगी तो हर कोई जियता, रहुओ जी। तो आज के वीडियो में इतना ही। रउआ सब के फिल्म के ट्रेलर कैसा लागल हा, रउआ सब के अंजना सिंह के एक्टिंग और सुभी शर्मा के एक्टिंग कैसा लागल हा, अपन विचार कमेंट बॉक्स में। बस यही भोजपुरी फिल्म के ट्रेलर, गाना और भोजपुरी इंडस्ट्री के बारे में जाने खातिर सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर ले जा। अगर ये वीडियो रउआ सब यूट्यूब पर देखा नहीं जाता, तब तक खातिर हमरा के विदा दी जा।